नमस्कार, प्रणाम। हम हई अनुराग रंजन। खबर भोजपुरी के साँझ के 10 बड़ खबरन के बुलेटिन में रउआ सभे के स्वागत बा। वोटिंग से 6 दिन पहले बिहार निकाय चुनाव पर रोक। हाई कोर्ट कहलस ईबीसी के 20% आरक्षित सीटन के जनरल कइल जाओ। नया नोटिफिकेशन ले आवे चुनाव आयोग। बिहार सरकार और राज्य निर्वाचन आयोग पिछड़न के आरक्षण के मामला में सुप्रीम कोर्ट के फैसला के नइखे कइले पालन। नगरीय निकाय चुनाव पर हाई कोर्ट के फैसला पर पार्टियन में भिड़ंत। जदयू बोलल केंद्र सरकार के साजिश, बीजेपी के आरोप सुप्रीम कोर्ट तक के ना सुने लें नीतीश कुमार। हाई कोर्ट नया नोटिफिकेशन जारी करके चुनाव करे के देले बा आदेश। गोरखनाथ मंदिर से निकलल सीएम योगी आदित्यनाथ के भव्य विजय शोभा यात्रा। सड़कन पर उतरल आस्था के सैलाब। गोरक्ष पीठाधीश्वर आ मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ के नेतृत्व में गोरखनाथ मंदिर से शोभा यात्रा मंगर के सांझ करीब 4:30 बजे निकलल। उत्तर प्रदेश कांग्रेस कमेटी के नवनियुक्त अध्यक्ष ब्रिजलाल खाबरी सहित 6 प्रांतीय अध्यक्ष 8 के संभारी लो अपन कार्यभार। लखनऊ के माल एवेन्यू में कांग्रेस के दफ्तर में कक्ष तैयार कइल जा रहल बा। 36वां राष्ट्रीय खेल में झारखंड के तीरंदाज गोल्डी मिश्रा जीतली गोल्ड। एथलीट सपना कुमारी के कांस्य पदक। अमित शाह के जम्मू कश्मीर दौरा। राजौरी में बोलने 70 साल तक 3 परिवार राज कइल, अब 30,000 लोग के लगे शासन के अधिकार। जम्मू कश्मीर के डीजी जेल हेमंत लोहिया के हत्या के आरोपी नौकर गिरफ्तार। सीसीटीवी फुटेज में दिखल रहे यासिर आतंकी गुट कहलस हमनी के ऑपरेशन गृह मंत्री अमित शाह खातिर तोहफा। आतंकी संगठन PAFF ले बा हत्या के जिम्मेदारी। उत्तरकाशी में एवलांच, 11 लापता। पर्वतारोहण संस्थान के 29 ट्रेनी बर्फ में फंसल लो। 8 के रेस्क्यू कइल गई, 10 के 100 मिलल। उत्तराखंड के उत्तरकाशी में एवलांच मंगर के द्रौपदी के डांडा नाव के जगह पर भइल। फिजिक्स के नोबेल 3 वैज्ञानिकन के दिहल जाई। एलन एस्पेक्ट, जॉन क्लॉसर आ एटन जेलिंगर के नाव के ऐलान। क्वांटम इंफॉर्मेशन साइंस पर रिसर्च कइलो। भारत बनाम दक्षिण अफ्रीका। रोहित शर्मा टॉस जीत के गेंदबाजी चुन लें। टीम इंडिया प्लेइंग 11 में कैलस 3 बदलाव। श्रेयस, उमेश, आसिराज के टीम में जगह। खबर भोजपुरी के सांझ के 10 बड़ खबरन में आज इतने। और खबरन के जाने खातिर विजिट करी www.khabarBhojpuri.com। वीडियो पसंद आई लोके तो चैनल के सब्सक्राइब करी, शेयर करी, लाइक करी। धन्यवाद।